राम राम सा, न्यून प्रणाम, जय श्री कृष्णा। आप सभी श्रोताओं रो रावजी फिल्म स्टूडियो यूट्यूब चैनल माथे घणा मान सूं हार्दिक स्वागत है। आज आप लोगों ने आ बात सुणावांला, आ बात बहुत ही ज्ञानवर्धन है, तो आप लोग आ पूरी सुणजो। इण बात में कई है कि मिनख ने कई है कि कदी ज्यादा लोभ नी करनो चाहिए कि अंत समय में कई है कि मौत आ जावे। मौत आ जावे तो वो लोभ रो धन की जगह काम आवे। बात आपां शुरू करां, इणूं पहला आप लोग इण वीडियो ने लाइक कर दीजो और इण चैनल ने भी सब्सक्राइब कर लीजो। आ बात हमें करां आपां शुरू। एक कोई गांव रे मांई एक व्यक्ति रेवतो, वो कई है कि बहुत ही बड़ो मुंजी आदमी हो, कंजूस। वो अब केड़ो कंजूस आदमी के उण मूंडे रे मांई रुपयो रख दे और गुद्दी रे मांई दो चार मेले तो ही रुपयो बाहर नी नाखे, एड़ो आदमी, इत्तो कंजूस आदमी। और एक समय कई है कि वो कोई रस्ते जावतो, अब वो मारग मारग जावतो और मन रे मांई विचार करियो के आपां किणी दुख नी देवां, फिर भी ये मिनख है जिको आपां रो मान सम्मान कम क्यों करे? मिनख है जिको मान मनवार कम क्यों करे? अब वो कई है कि मन रे मांई हालतो हालतो ओ विचार करे है, जिते के कोई एक रस्ता रे मांई हामनी महाराज मिलगा। महाराज रे कई है कि तुरत रा ईज टीपणा लियोड़ा हा। कियो महाराज पगे लागूं। महाराज कियो जीवता रो। तो महाराज, मने मिनख में लेण नी है बिल्कुल। मैं किणी बतलाऊं तो तीन बार बतलाऊं, जणे एक बार बोले, मने तो बतलावे आप कोनी। अब महाराज मने बात तो बताओ। महाराज कियो देखो भाई, थे कदी टीपणो बतायो नी, कदी किने भोळायोड़ो टानर टूनर कियो कोनी। देखो, कई जतन करना पड़े जीवता जियां जिते, हाथूं दान पुण्य करनो पड़े, 2 रुपया हाथूं दान पुण्य करनो पड़े, 2 रुपया किणी अभ्यागत ने देना पड़े और गुरु ब्राह्मण री सेवा करो। मैं तो गुरुजी के हैंग घणो ही करूं, पर मने लेणियो नी है। देख भाई, हैंग नी करे, हैंग करतो वे तो आज मैं कूं ज्यूं कर ले, बिण बाद रे मांई थारा बेड़ा पार है। वो बोलियो, कहो महाराज, मैं आज कई करूं? थूं यूं कर, घरे जा परो, एक नारियल ला परो और माताजी ने होम दीजे। अब वो गोळो माताजी ने होमणो थारा जित्ता कित्ता ही दुख है, वे सब दूर हो जाए। पछे थारे घर रे मांई कोई चीज री कळा नी रेवे और गांव रा मिनख है जिको थारे हामी हंसन आई। बात में बात घाल मेली और थारे गांव रे मांई बहुत ही अच्छो मान सम्मान करी। लेकिन तू माताजी री बहुत बढ़िया सेवा करजे, खूब सेवा करी। वो देन बोलियो कि हाँ, अबकल महाराज बढ़िया मिलिया। वो के रुपयो ही नी देणो पड़ियो। अब महाराज ने ठा है कि कंजूस आदमी है, इण कनूं मांगन करां ई कई। ओ तो आगे ई मांग मांगन ठोकणियो है। अन मांगां तो आपां ने तो कीं दे है कोनी, आपां रे इण कनूं लेणा है कोनी, और एक बार दे तो रोज गिणाए। कई महाराज, मैं उण दिन थोने दिया 10 रुपया। अब वो एक बार दे और 1000 बार गिणाए। कोई पड़ोसी देवतो होई, बिने देवण दे कोनी हो। अब बे महाराज उण कनूं रुपयो नी मांग्यो, एक अच्छी सलाह दी। अब वो घरे गियो, घरे जा परो और आपरी पत्नी ने कियो, आज मने महाराज मिलिया और बहुत ही अच्छो सस्तो सुंदर रस्तो बतायो मने। पत्नी कियो, केड़ो रस्तो बतायो? एक गोळो लाणो और माताजी रो होमणो। बाद रे आपां रे घरे में जितो ही दुख है, दाळद है, वो सब दूर हो जाए। पत्नी के, देखो, मैं आपने मना क्यों करूं, पर मने ठा है के थाऊं गोळो लाईजे नी, और लावो तो ही हड़ियोड़ो लावो, ना हियोड़ो। थोरो दुखड़ा है जिको आधा माई रही। नी, नी, मैं आज तो बढ़िया हकरो देख परो और बढ़िया लेन आऊं। म्हारा दुख दाळद सब दूर हो जाए। अब देखो, घरूं रवाना हुयो और माथे दोपहर री टेम बहुत ही धूप पड़े, तावड़ो पड़े। अब वो सीधो बाजार में गयो है। वो देखियो बाजार में आयगा, अब गोळो तो ले जावणो ही है, पर नाश्ता पाणी कर लां पहला। कठी दुकान री माथे गयो और नाश्तो पाणी करियो है। हैन बाजार में बड़ता ही नारेळां री दुकान है। अब इण दुकान रे माथे जा परो और देन बोलियो के म्हारे गोळो लेणो है नारेळ। कित्ता रुपया लेवो बिना? कियो सा, इण गोळा रा रुपया लागी 10। बो देन बोलियो, ओहो, इना 10 रुपया? मैं तो पहली बार भाव पूछ्या, थे घणा करो। बो कियो, भाई, घणा नी करां, 10 रुपया कम तो गोळो आवे ही कांई। आजकल तो भाव ही बत्ता है, 10 रुपया घणा नी है और माल भी बढ़िया है। बो कियो, थोड़ा घणा कम? तो दुकानदार देन बोलियो के म्हारो माल बढ़िया है और इणूं कम तो वे कोनी, और कोई दूजा के पूछ लो और माल देख लो, कोई कम में दे तो उठूं ले लीजो, नी पाछा आओ तो म्हारे कन लेता जाजो। ओ कियो, ठीक है, तो मैं आगे जान हूँ और भाव पूछन पाछो आऊं। ज्यूं ही बो आगे रवाना हुयो है, आगे एक दुकान रे माथे एक व्यक्ति और बैठो हो दुकान रे माथे। अब बो बिने भाव पूछ्या गोळा रा, तो बो दुकानदार बताया के 8 रुपया। जण बो कियो, हाँ, बो दुकानदार महंगो हो और सस्तो है। तो कियो कि हावळ? तो दुकानदार देन बोलियो के इणूं नीचो तो मने पड़ता नी खावे। अब बो मन रे मांय विचार करियो के अठे सबां रे दुकानां माथे अलग-अलग फर्क आवे, तो बाजार में और आपां हालां पूछां। बो कहे है के कदी दुकान रे मांय सामान ही मोलो नी और के फर्क आवे। और आगे गयो और दुकान वाला ने पूछ्यो के भाव कांई है। अब वो दुकानदार कांई है कि चेहरो देखते ही समझ गो कि म्हारूं लारे तीन चार दुकानां भळे है, हगळी दुकानां में तो भाव पूछतो पूछतो ही जावे है। अब वो दुकान वालो कियो के 4 रुपया। तो वो कियो, इतनी सस्ती कीकर देवो? के भाई, मैं मार्केट में बैठो हूँ, इण वास्ते सस्ती देऊँ। अब कांई है के बाहर बैठा है के बाहर दुकानां माथे ग्राहक कम लागे। म्हारे तो कांई है दुकान मार्केट रे मांय है और म्हारे ग्राहकी भी ज्यादा है, इण वास्ते मैं सस्ता भाव में बेचूं। क्योंकि भाव रे मांय फायदो। दुकानदार देन बोलियो के इणूं बत्तो तो फायदो मैं हूँ वे कोनी, इणूं भी सस्तो चाहिजे तो मैं जठूं होलसेल लेन आऊं, उण जगह जाओ थे, उठे थाने और भी सस्तो मिल जाए। तो बो कियो, वाह ठीक है जणा। जठे होलसेल री दुकान ही, उठे मोटो ढिगलो करियोड़ो। अब खेत रे मांय नारेळ गाडी भरियोड़ा पड़िया। अब वो नारेळ देखे और घर रो धणी आयो के कीकर भाई, कोई गाडी भरणी कांई? के गाडी नी भरणी, म्हारे तो एक नारेळ चाहिजे। अब खेत रो मालिक किसान हो, वो सब समझदार हो के एक नारेळ वास्ते बंदो अठे आयो है, तो है तो कोई मुंजी। और वो आदमी खेत रे मालिक ने भाव पूछ्या के नारेळ रा कितना रुपया लेवो? कियो, नारेळ रा तो 2 रुपया लेऊं। कियो, 2 रुपया? 2 रुपया तो घणा है। कियो, घणा तो कीं कोनी, म्हारे कांई है के मजूरी लाग जावे और थोरे एक नारियल चाहिजे और इत्ती बां चलान थे आयगा, तो रिपिया मारे लेणा कोनी। मारे बेरा ने कई एक मोटो झाड़को ऊभो है। मैं कई एक बूढ़ो आदमी हूँ और मजूरिया मिलिया कोनी। बिन झाड़का रे माथे कई एक दो चार एक नारियल है, मारूं टूटा कोनी। तो आप यूं करो, वो नारियल झाड़का माथे चढ़ो, थे आप तोड़ लियो। तो मारे तो रुपयो लेणो कोनी और मैं मेहनत नी करूँ, तो मैं रुपया क्या वास्ते मांगूँ? थे जाओ, आपे लेन आओ। अब देखो, वो सीधो विचार नी करियो। कपटी कदी न सुधरे, 100 साधु के संग। मूंज भिजोवो गंग में, रे बा तंग री तंग। उण आदमी विचार कियो ज कोनी, बिना विचारे जो करे, सो पाछे पछताई, काम बिगाड़े आपणो, जग ने हसाई। सीधो अवधो हो, गाढ घणी हो, झाड़का ने काबू पकड़ियो और दबादब चढ़नो हरू होगो। उने ठा कोनी के नारियल रो झाड़को वे जिको चीकणो घणो वे। नारियल रो झाड़को कई है के डीगो ज्यादा हुया करे। ऊपर जाता कोई नी, काया होगा तो पछे काई करां। आ बात तो वो विचार करियो कोनी। फटाफट आधे टाइम ऊपरे चढ़गो। अब आप जाणे के पग काया होगा। थोड़ो कई एक बायरो हो और झाड़को आगो पाछो हालण ढूको। नीचे देखियो न के ब्रह्म खाड, क्योंकि वो झाड़को हो जिको बेरा ने खने हो, वो देखियो के मौत तो आयगी। पाछो उतरो तो पग नी मंडे, वो जाण्यो के घसीजन मर जावां। पर हमें नारियल थोड़ा ही छेटी है, थोड़ी कई एक ताकत राखां जिको ऊपर जा परा और बैठका में बैठ जावां। बट थोड़ी देर हा खा परा और बाद में धीरे धीरे उतर जावां। और देखो अब वो हौळो हौळो ऊपर तो चढ़ गो, ऊपर चढ़ियो जिते कायो कंठ हुगो। अब देखो इतो दोरो ऊपर चढ़ियो और नारियल कई है के हाथों टूटे कोनी, खने की औजार चाहिजे, चक्कू छुरी की ले जावणो पड़े साथ में और बाद में बाढ़ना पड़े बेने। अब वो भाई कई एक अनजान हो और नारियल कदी तोड़ियोड़ो नी और देखियोड़ो नी, चक्कू छुरी हाथ की लेगो नी, है ज्यूं जा परो और पगां रे बीच में वो झाड़को पकड़ लियो। बाद में दोई हाथों नारियल पकड़ और बिने ताणे, पर वो नारियल तो बिनूं टूटे ही नी। झाड़को कई खासो ऊंचो हो, ज्यादा तो नी हो, 20 एक फुट ऊंचो हो, पर 20 फुट ही घणी वे। 20 हाथ गहरो कुओ हो, 40 हाथ री दूरी दी बिने तो। अब वो पगां रे मांई झाड़को झेल परो और ज्यूं ही नारियल तोड़न ढूको, उण समय रे मांई कई एक पग काये होयोड़ा और पग छूटगा। अब नारियल काबू रे मांई झिलगो पर पग छूटगा। अब करे कई? अब नीचो देखे तो ब्रह्म खाड, पग घणी हड़पड़ावे पर नारियल आवे कोनी वो चपेट रे मांई। वो देख्यो केड़ी करी के मौत गळा रे मांई लियां। 4 रुपया तो बाजार में मिलता और बे ही ज्यादा लागा। फोकट आलो लेवण आया हैन, आ जिंदगी दाव माथे लागी। लोभ नी करता तो आज आ मौत नी आवती। अब खेत रो धणी तो बोलो बोलो घर गी परो, ध्यान करियो कोनी। जितेक ने कोई ऊंट लेन आयो एक भाई। अब वो बिने ऊंट आला ने हेलो करे, भाई अठे आओ, भाई अठे आओ। अब वो ऊंट आलो देख परो और मन में विचार करियो के कोई खेल बतावे, कई बात है। अब ऊंट आलो बिने नेड़े आयो के भाई जी यूं कीकर है के नीचे तो बेरो है न ऊपर यूं लटको थे? मत पूछ तो मत पूछ, रुपया 5000 दे देऊं और मने इण में बाहर काढ़ दे। के काढूं कीकर? तो ऊंट घणो डिगो है, इण मां चढ़ परो और म्हारा पग पकड़ ले, मने ताण, मैं बाहर आ जाऊं, नी जण मैं तो अठी मर जाऊं। अब देखो, ऊंट आला ने थोड़ो लालच आयो कि ओ 5000 तो कदी 12 महीना में भेळा करिया कोनी, ओ भाई है जिको 5000 रुपया देवे। अब देखो, 5 रुपया ही नी छूटिया और अब वो 5000 रुपया करगो। ऊंट आलो कियो, अब देखो भाई, 20 फुट ऊंचो है झाड़को, अब 6 एक फुट तो थूं ही लांबो है, लार 14 फुट रियो, 8 फुट ऊंट है म्हारो। है न 14 में 8 गया, जणा लार रिया 6 फुट, 6 फुट रो तो मैं हूँ, थारा पगां तक तो पूग जाऊं। है न मैं कूदन पग पकड़ूं और हगे जाके ऊंट माथे बीने हसाबूं। लेकिन तू छोड़ दीजे ऊपरूं नारेळ। बो कियो, बिल्कुल मैं छोड़ देऊं, जिंदगी मने प्यारी है। अब जिवी ऊंट री थुंबी रे माथे चढ़ियो, अब बराबर फणा पकड़ीजगा। अब ऊंट आलो कियो के मैं हिचक देता ही तू नारेळ छोड़ दीजे हाथ रे मायूं, नारेळ पकड़ियोड़ो मती राखजे। बो कियो, मैं छोड़ देऊं, तू मने अब बाहर ताण। ऊंट रे माथे बो हिसक देवण ढूको न उण देखियो नारेळ हमें तो बस टूटी। के पहला तो मैं एकलो, अब दो जणा रो जोर लागी, एक दोयां रो जोर बत्तो हुवे, नारेळ टूट जाए और सता आयोड़ा नारेळ ले नी जावां। अब बिनू वो नारेळ छूटो कोनी और ऊंट है जिको नीचू निकल गयो। अब बे दोई भाई उठे बे लटके बेरा रे माथे। देखो केड़ी हुई है, तोई नारेळ हाथ नी आयो और बिन कियो हो के नारेळ छोड़ दीजे, तोई बो नारेळ नी छोड़ियो। अब बिने कुआ रे माथे बे दोई लटके है। अब वो ऊंट आलो कियो के म्हारे माई कोई आंटो मांगतो थू, ओ नारेळ क्यों नी छोड़ियो? ओ नारेळ छोड़ दियो तो आपां दोई बच जावता। लेकिन थू तो मरे जिको मरे और मने हाथ रा हाथ मार दियो। बो कियो, रुपया थारे 5000 चाहिजिया। अरे हमें 5000 नी चाहिजे। अरे अबे 5000 मैं दे देऊं, हामी कोई बचावण आलो हुवे, बिन हेलो करो। अब बो के म्हारा हाथ है जिको छेह दे दियो और अब हाथ म्हारा छूटे। बो कियो, थोड़ी देर अब मत छोड़, कोई आवे तो किनी हेलो करां। अब बिनी रस्ता माथे, मार्ग माथे कोई घोड़ा माथे सवार हुयोड़ो एक व्यक्ति जावे। अब बे दोई साथ रे में आवाज लगाई के मार्ग वेवण आला आदमी, थारे काने आवाज पूगती वे तो म्हारे खने आओ। अब घोड़ा आला रे काने आवाज आई और बो देखियो के ओ केड़ो खेल है, के लटका लटकी आलो ओ केड़ो खेल है, देखणो पड़ी। आयो भाई, ओ केड़ो खेल है? कियो खेल नी है, मरां हां, जिंदगी जावे म्हाणी तो। कियो के यो कीकर? कीकर तो की कोनी, बाहर आया रे पछे बात करां। थू मने बचाव जी की बात कर। बो कियो बचाऊं कीकर? थारे कने ओ घोड़ो है, घोड़ा ने बेरा रे माथू छलांग लगा, ओ घोड़ो छलांग लगावे और थू म्हारा पग परा पकड़ी, थारा हाथ मैं बाहर आ जाऊं। बो के देखो भाई, बिना मौत म्हारू नी मरीजे। बे के बिना मौत थू क्यों मरे? थारे कने घोड़ो है। जितो बो देन बोलियो के घोड़ा ने चारूं मैं, नीरू सेवा मैं करूं, मने काई मिले? बे दोई देन बोलिया के 5-5 हजार म्हे दोई रुपया देवां, 10,000 रुपया तने दे देवां। 10,000 रुपया दे देवां, बारे काढीजे की बात कर तू तो। अब 10,000 रुपया हांकरिया और बिनी लालच आयो, बिनी मन रे माई लोभ आयो। 10,000 रुपया मिले और भळे कांई चाहिजे। अब बो कियो, देखो, 20 फुट रे मांयूं 12 फुट तो थे तो ही नीचे आयगा। थे दो जणा लटक्योड़ा हो 6-6 फुट, लारे 8 फुट रियो तो मैं आराम पकड़ लेऊं थाने। कड़िया रे मैं पकड़ लेऊं और मैं पकड़ता ही थे हाथे ही बाहर कूद जाजो। यूं नी कि थे कूदो कोनी, बा टेम गी परी तो पछे मर जावोला, पछे म्हारूं नी बचाईजेला। तो के नहीं नहीं, मैं छोड़ देवां। अब घोड़ा आलो घोड़ा ने थोड़ो बेख लियो। अब बीने घोड़ा ने पढ़ायोड़ो हो और घोड़ा ने दौड़ायो, ज्यों ही घोड़ो बेरा रे खने आयो, घोड़ो छलांग लगावण ढूको। अब उण घोड़ा आला ज्यों पग पकड़िया। अब बो बेरा हाथ मूं नारियल नी छूटो, जित बो घोड़ो नीचो निकळ गो। अब बे तीनों ही उठे लटके। एक आदमी हूँ दो मिनखां रो जोर बत्तो हुवे, दो जणा हूँ तीनां रो जोर बत्तो हुवे, तीन जणा हूँ चारां रो जोर बत्तो हुवे। लेकिन बे तीन जणा उण नारियल लटकिया। अब बो नारियल ऊपरूं चिरीजियो, अब बो नारियल चिरीजियो और अब बे तीनों ही बेरा रे मांई। जय राम जी की। अब देखो, महात्मा री कहावत है, एक सीख रूपी बात है, एक दृष्टांत बतायो है कि इतो लोभ नी करणो कि आपांरी जिंदगी दाव माथे लाग जावे। अगर बो 4 रुपया में बाजार में नारियल ले लेतो, बीने जिंदगी नी जावती। अब बो देखो, तीन जणा री जिंदगी गमाई दी। जद महात्मा कियो है, अति लोभ ना कीजिए, अति लोभ दुख दीन, 1 रुपये रे कारणे प्राण गमाया तीन। अब इणे रुपये रे कारणे तीन जणा आपरी जिंदगी दाव माथे लगाई दी। तीन जणा वो आपरो प्राण गमाई दियो। अगर विने होलसेल आला कने गया, 1 रुपया दे परो और सस्तो कोई नारियल ले लेता, लेकिन वो 1 रुपयो छोटे नी और फ्री फ्री रे मांई आपरी जिंदगी गमाई दी, आपरी जिंदगी दाव माथे लगाई दी। तो मैं उम्मीद करूँ कि आप लोगों ने आ बात पसंद आई है, तो आप इण वीडियो ने लाइक कर दीजो, आगे भी शेयर करजो। और इणूं पहला री बात माथे जिका कमेंट आयोड़ा बे मैं आपने पढ़न सुणाऊंला। हरीश राव लिख्यो है, जोरदार सा। पर्वत सिंह भाटी पाली से बहुत बहुत धन्यवाद। लिखमाराम जाखड़। बुधराम पटेल, राव जी ने राम राम सा, आपको धन्यवाद, अच्छी बात सुनाई। आप सबां ने बहुत बहुत धन्यवाद। और भी लोग कमेंट कर जरूर बताजो कि आप बिण जगह बात सुणो, और आप इण चैनल ने ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो, म्हारो भी हौसलो बढ़े और इण चैनल ने आगे ज़्यादा से ज़्यादा शेयर करो और वीडियो ने लाइक करो। राम राम सा, धन्यवाद।